तो जय जोहार संगवारी हो, आज जात हन सगई, और सगई में जात हन ओम भाई के, मानिकपुर टू शिवपुरी। तो अभी गाड़ी मन ह लमियात हे, अभी बैठत जात हे संगवारी मन ह। देख सकत हो, ओरी पारी गाड़ी खड़े हवे। तो चलथन, शिवपुरी के आनंद आप जम्मो झन के बीच में लाए के प्रयास करथन। और सगई के सीजन ह त आई गे हे, और सीजन चलत हे सगई के, तो ये बीच में संगवारी के सगई के जाए के मौका मिले हे महू ला। तो महू आज तैयार वियार होके निकल गे हूँ। ये दे गाड़ी मन तैयार हो गए हे जाए बर, बिल्कुल निकलते हवन। तो ले चलथन आप जम्मो झन ला शिवपुरी के पावन गांव सगई में। संगवारी हो, अभी चलत हे समधी भेंट के कार्यक्रम ह, और एक देख सकत हो आप मन, अलकरहा टाइप के भीड़ हे आज के सगई के में, और अब एकदम पब्लिक जुरियाए हवे, और समधी भेंट में जानथो तुमन का का लगथे तेला, और सगई ह मतलब समझ जाओ आप मन कि आधा ले ज्यादा आदमी मन लेकिन लोड में रथे, तो उसने एक लोड में हवे और समधी भेंट के कार्यक्रम चलत हे, ये आप देख सकत हो बढ़िया ढंग ले। तो संगवारी हो, यह चलत हे समधी भेंट, और कैमरा वाले भैया घलो फोटो खींचत हे और पान ला खात हे। अबे दबा कर दा। जोहार, जोहार समधी के संग, ये दे समधी भेंट के कार्यक्रम ह निपटिस हे अभी। कैंडिडेट तैयार होत हे पागा बांध के मुड़ी में, और सामने डहान ले घलो पक्ष से दमदार खिलाड़ी अभी आए हवे, और दोनों खिलाड़ी के बीच में अभी मध्य में बहुत जबरदस्त संघर्ष होना है, दोनों झन के छाती से छाती टकराना है। और ये डहान देख सकत हो आप, भल्ले अकन ले जनता जनार्दन ह सगई देखे बर आए हवे और जुरियाए हवे। ये दे सगई के कार्यक्रम ह बढ़िया ढंग ले चलत हे और एती समधी भेंट के कार्यक्रम घलो होवत हे। और एक कोती आप देख सकत हो कैमरा वाले बाबू मन घलो खड़े हवे और ये रहा दाई दीदी मन ह भले खिसियात हवे। और ये हरे दूल्हा बाबू जेकर बिहाव होवत हवे, और ये हरे निक्कू भाई जी ह दू ठन अंगठी दिखात हे, और ओकर बगल में बैठे हे दूल्हा बाबू ह। और निक्कू भाई आज के सगई के लोकड़हा बने हे, जेला फुल आवक मिलने वाला है अभी। हाँ, त ओला बहुत बोल डरे हूँ कि आजकल आवक में मोरो डहन के आवक कर देबे कहिके, फिर देखथन का होथे तेला। ये आप देखे रहो दूल्हा बाबू ला, भयंकर स्मार्ट टाइप के लगत हे। और एक कोती अभी भी चलते हवे समधी भेंट ह। और फोटोग्राफर मन ला जानते हो तुमन ह, हर हमेशा ऐसे कर वैसे कर कर करके आदमी मन ला बिल्होर डारथे। अभी पान खाए सुपारी मालिक सुपारी कुल हो दुखोरा भी चलत रहिसे बढ़िया से। और ये दे अभी बैठे सगई के कार्यक्रम बड़ सुंदर ढंग ले चलत हवे। त संगवारी हो, अभी इंटरवल हो हे सगई के, त एमन सब जाम खात हे। कीर्तन भाई हा कहाँ ले जाम ला चोरा के लाए हे, कहाँ के हरे? ए, चखना हरे, चखना हरे। ए, चखना हरे कहात हे या? फिर पता नहीं कहाँ के हरे ते मन फिर जाम खात हे। अउ छत्तीसगढ़ के इतिहास में पहली बार देखे जाए कि सगई में जाम मिलथे। त जतका झन मन सगई नहीं जात, तेकर मन से निवेदन कि आप मन सगई जाए करो, बिल्कुल आप ला जाम मिलही। और हमर बीच पहुंचे आज के सगई में भाग ले बर गोविंद देवांगन जी, जे ह बहुत ही शानदार और जानदार गुपचुप चाट के आनंद हमन ला लेवाथे और जेकर कर हमन दबा के खाथन। और वो एनी टाइम कति जान लाइन कर हो जाएगी कि एनी टाइम अपन मोबाइल के टार्च ल बारे रथे। देखा मोला, वो देख, आप देख सकत हो, ऊपर से छे, ओला बुताबे नहीं करे, वो काबर कि वो अंधियार में भटकना नहीं चाहे। और एक कोती आहे दे टूरा मन, हैंडसम टाइप के लइका मन। तुमन ला ठंडा नहीं लगत ना जी? हाँ, ये टूरा मन ला ठंडा नहीं लगे। और ये मोर भतीजा टूरा, हाँ, तोला ठंडा नहीं लगत? अच्छा, कंघी भी है का? एक कन देबे बाबू, मोला सुनील कोरहू रे। और एक कोती नाम लिखे भिड़े हे बिलासपुरिया बाबू हा। हाँ, हाँ। ए गुड्डू। नाटक करत हो, चलो। हाँ, एकर नाटक होथे। और नाटक होथे, नाटक होथे। कहाँ? और एक कोती आहे, it's baby मन, हाँ। आओ। आओ। संगवारी हो, अभी एसटी फाइटर्स कबड्डी क्लब के अध्यक्ष हमर बीच आ चुके हैं। बहुत खतरनाक खिलाड़ी है यह। जे ह एक घाव कबड्डी जाथे, एक घाव धरा जाथे, ते हरे। ये दे, ये टूरा मन सब झन से लागे हे और ज्यादा नहीं देखाव मैं हा, काबर कि मोर मेमोरी भरा जाथे और भीड़ अब्बड़ भारी है। बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव। गोर बेगड़ा समाज की जय। एक कोती चलत हे दे, कैमरामैन ह हमर माड़े फोटो खींचत हे बेचारा ह, थथर मथर करके। अउ जब कैमरामैन फोटो खींचथे संगवारी हो, त जानतेच हो कि आदमी मन ह थथमरा जाथे। ए डहर निक्को एकदम भन्नाए हुए हे। हाँ। भैया, थोड़ा इधर देख। हाँ। देखो ना का? मैं तो आज बस, थोड़ा हमर डहर देखे कि देख। नवागढ़ में बूची पुल ले आम। ये देख ले रहे हो, अगल बगल में है। भौजी ये डहर देख ले रहा हो। मोर हम ब्लॉग बना के कहती ना मैं, हाँ, ठीक है ना, ठीक है। ज्यादा वीडियो करे लगत मोला। इधर भी देखो ना, इधर। ए डहान भले पब्लिक हे, जेमन ह मोबाइल ला निकाल निकाल के अपन फ्लैश लाइट ला बार दे हे, चंडाल मन ह। अउ काकरो मोबाइल में ठिकाना नहीं हे, धुंधलाहा धुंधलाहा हे, खतखुरहा खतखुरहा मोबाइल धर के आ गे हे। केवल ये सिन्हा भैया कैमरा भर बरोबर चलत हे, ओकरो मुड़ी में कोन कोन हे, ते मन गोंदा फूल ला सींच दे हे। तो ओकर मुड़ी खजवाए सन होगे बेचारा के। हाँ, हाँ, बहुत अच्छा मोमेंट हे गा, वीडियो ती बनान गा। हाँ। इधर, इधर देख, इधर। अरे, गुलदस्ता धरात हे गा। हाँ, त रुक रहा, त मैं बोलत तो होता। अरे। कन टेकान दे मुँह लोई करे। हाँ। श्री माननीय किधर? हाँ, त श्रीमती नहीं, नहीं, नहीं। चंद्रवंशी जी ला, श्रीमान चंद्रवंशी जी हा। हाँ। नोनी हा कहाँ बदल गे हे और मड़ियाते हुए बैठ जा थोड़ा। ये दे आप देख सकत हो, बड़ सुंदर ढंग ले। मोबाइल के कवर गिरे हे गा। मोर होही जाए सियान, ओले कन धर ले तो। उठा ले सियान एक कन। भगवान तोर भला करही। एक कैमरा पकड़ ले। ए डहान दूल्हा डउका के संगवारी मन ह आहे, एकदम बक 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 टाइप के लगत हे मन ह। ये देख सकत हो, एमन ह, जो मन हाँसत हे, तेमन ओरिजिनल स्माइल नो हे एकर मन के, एमन ला जबरदस्ती हँसाए जात हे, काबर कि सबके सब गम के मारे हरे। एमन ला मैं ह आवत खाली कटली करा देखे रहे हों, सबके सब के गाड़ी खड़े रहिसे, हमर गाड़ी ह कोती ला हन तक, और एमन ला करबला चौक से पिकअप करे के प्रयास करे संगवारी हो, लेकिन एमन अतिक बक बक रहिसे कि हमर गाड़ी तक में बैठना पसंद नहीं करिस, और वहाँ रेंगत आहे शिवपुरी, त एकर बर एक जोरदार ताली तुमन बजा दू अपन अपन घर में बैठ के। हाँ, वो ताली बजा बल्लू। अउ एक कोती बरसात झोंके झगड़ा होत हे, नहीं होत हे कथे संगवारी हो, बरसात झोंके झगड़ा बाद में होही। अभी बरसात के फुरफुरी निसत हे। अउ एक कोती चलत हे, अंगूठी मंगूठी पहिने यहाँ पीछे रहिसे। और अति कैमरा लगा दे हे, कैमरा पर लाइट लगा दे हे, तात तात आज के ठंडी लगा संगवारी हो। हमर थोड़ा बरोबर दिखत नहीं होही। हाँ, संगवारी हो, त सगई कार्यक्रम अभी अभी मुंदी उंदी पहिनइस हे, लेकिन ए हरे मानिकपुर के टूरा मन ह, जेमन ह भयंकर एक्साइटमेंट में आ, ये दे आप सब देख सकत हो। अउ भयंकर खुश हे, अउ ए आगे सरपंच। अब मैं नहीं बोल सकूँ पल्ला, काबर कि ए पल्ला और सगई कार्यक्रम ह झरती झरती बेरा म आगे संगवारी हो, त जतका सगा मन हवे सब मन ह दान पुण्य और धर्म टिकावन के काम में भिड़े हवे। और आधा ले ज्यादा संगवारी मन ह एती ओती अभी व्यवस्था में लगे हे। और ये चलत हे टिकावन के कार्यक्रम, सगई के बाद मान सम्मान, और आधा ले ज्यादा टूरा मन ह फोटो खींचे बर पोज देत हवे। और यही बीच आगे हे कुंजाली चुंज वाले भाई। और पैसा निकाले के प्रयास करत हे। अभी कति देखत हवन, ये डहर दूसरा मन जाही। और विशेष मुद्दे पर बात होता हुआ दोनों के बीच में कि आज छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री साव जी बने हैं, तो आप क्या कहना चाहते हैं करके। अउ एदे आदमी भयंकर जान के भेजे हों, लेकिन अभी तक ये अपन काम ला पूरा नहीं कर सके हे। अउ पता नहीं का करत हे ते। अउ एक कोती चलत हे फोटो खिंचाई, अउ एक कोती चलत हे टूरा मन के वीडियो देखई। चलो वीडियो ल देखथन अउ आगू बढ़े के प्रयास करथन। अउ आज के कार्यक्रम में भारी संख्या में जन समुदाय पधारे हवे, आए हवे, तेकर मन के हम हृदय से अभिनंदन स्वागत करत हवन। अउ एक कोती नोनी बाबू मन के सुघर भीड़ जमावड़ा लगे हवे। अउ आधा ले ज्यादा आदमी मन ह लहरा के संगवारी हो, त मैं बरोबर मोबाइल धरत हूँ, लेकिन आके हुदेन हुदेन के पूरा मोबाइल ला हला देथे ये मन ह। अउ अभी संगवारी हो, टिकान टिके के जगह में भयंकर टाइप के गर्दी हे, काबर कि अभी दाई महतारी मन के बरदी हे। ये रहा, ये देख सकत हो, अभी लाइन में लगे भल्ले अकन। एमन सब अपन अपन टिकान टिके के टोकन ला कटवा डरे हे, हमर मन के बांच गे हे। फोटो वाले भैया घलो दांत ला निपोर दे हे, अउ फोटो काकरो नहीं खींच सकत हे, काबर कि एकदम झोत्था झोत्था टिकान टिके एमन आवत हे, जावत हे। अउ मैं यहाँ पाछू डहान ले वीडियो लेत हूँ, आगू डहान ले जाके लेहूँ। दे लगे हावे भीड़ टिकान टिके बर, अउ नीति नियम अउ काला गोठिया डारबे, हमर छत्तीसगढ़ के परंपरा संस्कृति ही हरे कि सगई के बाद घलो एक प्रकार के टिकावन होथे। अउ जे ह अभी सुघर अकन ले आप जम्मो झन देखत हावो, का नाम, शिवपुरी के पावन धरा धाम म भाई ओम संग काजल के बिहाव के पहिली सगई के बेरा में ये जतको सगा संबंधी मन सकलाए हावे। अउ आज के ये सगई के कार्यक्रम ला, मया के बंधना ला पिरोय बर, अउ ये बंधना ला बांधे के साक्षी बने बर जम्मो झन आए हावे। अउ अभी भी धर्म टिकावन के कार्यक्रम चलत हे, अउ सिन्हा भैया ह बिल्कुल अपन कैमरा ल धर के खड़े हावे, अउ जय जोहार कहात हे दे, कहूँ मन जय जोहार कहात हन। अउ एक कोती बाकी मन ह लेन दई रब ले भात माता देती तक खातेन कि के मन सोचत हावे। ये दे, आधा ले ज्यादा टूरी मन ह इंस्टाग्राम कोचकत हे दे, अउ एक कोती भीड़ भाड़। ए रोहन। भाई लक्की, भाई लक्की। वीडियो लेत हो जी बाबू? हाँ, हाँ। ब्लॉग, ब्लॉग, सारे। जय। पाँच, पाँच। चला, चला, चला। लाइन से एक साइड हो जाओ बस। संगवारी हो, अलकहा गर्दी के बाद ले देख हमर बरदी मिलिस हे, अउ अभी भी अलकहा भीड़ भाड़ चलत हे, आप देख सकत हो। अउ फोटो के बेरा चलत हावे, अउ निक्कू हा घलो भयंकर टिकान टिके गे हावे। अउ इही बीच में एक झन डोकरा बाबा एंट्री ले ले हे, चश्मा वाले हा, अउ वो स्वेटर पहिने हे करिया वाले, अउ पटका धर ले गमछा, जबरदस्त टाइप के। अउ ये फोटो ले बर हमर संगवारी हे, पाछू डहान ले अपन मोबाइल घेरी बेरी आगू ना करत हे। अभी हरे बाबा, अभी हरे निक्कू भाई, अउ निक्कू भाई जबरदस्त टाइप के फोटो खिंचाए बा, अपन पोज देख चालू कर दे रहे। ये देख सकत हो आप, अउ ये नोनी, अउ घेरी बेरी, ये दे, ऐसे बन के पोजीशन, अउ स्माइल निकरत हे मन दोनों झन हा, स्माइल करो। वो दोनों। अउ इही बीच में एक झन मुड़वा टूरा हा, बीच बाखल काट अरे उधर देखिए, इधर, इधर। हमरे तरफ देखिएगा, ऐसे करके कैमरा वाले हा। अउ एक झन टूरा हा घेरी बेरी फोटो खींचे बा एकदम, ये दे, अपन मोबाइल लेकर दे हे। अउ ये डहान नोनी मन भयंकर हाँसत हे, ये दे मुस्कुरात हे। अब बाबा भयंकर टाइप के साइलेंट बैठे हावे, पान खाते हुए। ये दे। तो अभी चलत हे खावे पिए के टाइम, अउ ये ह खात हे बिचारी ह, भले कन झोंका ले हे, लेकिन खा नहीं सकत हे। ये भांटा खात हे दे, बाबा भयंकर बिजी हे। ये कोती चलत हे आखिरी खावे पिए के आखिरी, अउ मैं अभी भी खा के उठे हूँ, तो मन लंगत लगत का पासी। ये दे। अउ ए डहा संगवारी मन ह खात हे। हमन आए हन ओम सर के सगाई में। बहुत अच्छा खाना पीना है, व्यवस्था है। जी सर। बहुत अच्छा, इतना अच्छा लगे। हाँ। इस तरफ से ये साग जो कद्दू के सब्जी है, खासकर ये सब्जी में बहुत ज्यादा स्वादिष्ट मतलब महसूस होइस हे। ये बहुत बहुत प्रोटीन, बहुत अच्छा लगे। जो आपके अंतरात्मा ला आत्मसात करा के बहुत अच्छा लगे। हाँ, हृदय से आप गदगद हो चुके हो खाए के बाद। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, ठीक है। एकर बाद आप थोड़ा से हाजमोला के उपयोग कर लू। तो अभी खवई पियई चलिस हे और हमर कैमरामैन भैया ह एकदम भुखा गे हे, बेचारा खाए वाए नहीं है अभी। काबर कि अभी ओकर पेट में चूहा कूदत हे। नहीं, चूहा नहीं कूदत हे, ओकर पेट में सुसु कूदत हे। हाँ? और त खाना खाबे भैया? नहीं खाबे। त खाबे त नहीं खाबे? तीन प्रकार की सब्जी है, जेमे सबसे अच्छा मिठाई हवे आलू भांटा मुरई है। त मुरई खाबे त ताबड़तोड़ टाइप के, और आलू और फूलगोभी घलो बने हे, और आलू चना घलो बने हे, और दाल बने हे, और का बने हे, कढ़ी साग घलो बने हे। ये सबको सामग्री बंगाला चटनी बने हे। बंगाला चटनी नहीं बने हे, बंगाला चटनी भौजी बनाए हे, घर जाके ना, बिने कोन खाबे ते है, मैं भौजी ल बता डरे हूँ, त बिल्कुल घर जाके ते मिलही तोला, ठीक है? त और सबो झन अभी पान के होई सुपारी मालिक, सुपारी के होई दुखोरा, रंग महल में बैठो मालिक, राम नाम लो हमारा। ए, का खात हस ते? मैं नहीं बताऊँ। हरे का? वो हरे लौंग इलायची पान सुपारी। बहुत इसने। और एक एमन बाय, काबर के अभी अभी खाए के बाद बाय कहना छे। हाँ, खाए के बाद अच्छा अच्छा मन आदमी मन बाय कर देथे। अउ अंजोर ह एक कम ही संगवारी हो, तेकर सेती वीडियो बरोबर नहीं आथे। और बरा हरे, हमन ला चिन्ह डरेन बाबू, हमन तो खा रहेन अभी। ते तुरंत अभी मिलत हे, हमन तो खा रहेन, हमन तो पस्ती पारी घलो आ गे। अहू हा, अहू हा, अहू पस्ती पारी आ गे हमर। तुमन तो अभी चालू करे हो। तुमन ला तो, हमन ला तो एकदम ताते तात दे रहिस हे, कढ़ाई निकाल के। तुमन ला तो लेट से मिले हे। एमन हम आई कुरिया म खाए ला हे, खासकर निक्कू और भैया घलो। आप देख सकते हो, भैया हा एक नंबर सेफ्टी है बेचारा हा, दू ठन स्वेटर पहिने हे और तीन ठन कुर्ता अंदर में वो पहिने हे, तो ऐसे कुल मिला के वो पांच ठन कपड़ा पहिने हे। और फरिया फरिया के नहीं दिखा सकूं, काबर के पहिन रहे और ठंडा बड़ लगा संगवारी हो। और एक कोती कैमरा वाले भाई मन बैठिस हे दे अभी कमरा में। ये दे, और ठंडा बड़ संगवारी हो, काला गोठियाबे। अउ अंजोर के कमी कारण एक झिलमिला झिलमिला पानी आही, एक वीडियो ह, त तुमन खींचहू झन दिखइया मन ह। और मैं पहुंच गए हूँ कुल मिला के माई कुरिया में। और यहाँ माई कुरिया में भी खाना खाए ल बैठे हे देव। और ये ते मोर नाम ला कतो ले ले बाबू, एला एडिट करना मोरे ऊपर हवे, ते किसनो बोल ले रहा, तो आवाज ला काट दूँ, कोना कर दूँ जगह ला। हाँ, ठीक है। हमर नाम तो लेवाते रहथे। अब ये भाई मन अभी खाली खाली पति धर के बैठे हे। ये दे बिचारी ह मांगत हे, ती जान के भूख मर गे, वहू नहीं मिले हे। और एक कोती घलो ये दे खाए पिए के व्यवस्था चलत हे। दोनों झन मन ह फलानी और फलाना मन बैठ गे हे एक जगह। और ठंडा म रथन कि कहा दिसे तई कमा बाबी अभी हमन ह बोले हन मोना ला, त मोना ह एक झन ला बोल के गोरसी सूप चाल के हे, आगी तापे बर। सफा बरतिया मन जुड़ा गे हे, अब घर जाए के पारी हो गे हे। हाँ, ये व्यवस्था के बाद इकर जुगाड़ नहीं आ पाए, ते मन बहुत निराश, उदास, हताश टाइप के लगत हे बंदा मन ह। त एकर बाकी जुगाड़ मन कहाँ हे त? गड्ढा चल दे। अरे वो गड्ढा चल दे कथे त काली हो पाही एकर व्यवस्था। तो चलो संगवारी हो, एदे रोटी पीठा मन पहुँच गे हे। ए नोनी झोरे के चालू करने वाला हे। वो ए साग वाले भैया, वो एदे रोटी वाले भैया, भैया मन बढ़िया से व्यवस्था करे हे। त बड़ा भले भले खाए हवन अभी हमन ह। और ए पापा के लइका ह, पापा, पापा कहाथे, कहाँ हे जी? हाँ, बोल, फिर से बोल जी, पापा। त खही नहीं यार। रोटी बना। ले दे के टूरा मन के जुगाड़ ह जमिस हे त ए दे मीडियम मीडियम साइज में बना हे। अउ करू हे, भारी करू हे कि कहत रहे, ओ दे कान नाक ला जर्राए असन करत हे।